हाँ, तो आपका तीसरा प्रश्न है 1 किलो पुट बर। अरे वाह, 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 ये पुट साग तो मोर बाबू ला बहुत पसंद हे, ओकरे बर लेगहूँ। एला तो जीतेच ला पड़ही अब तो। पुट साग बहुत दिन होगे नइ खा हों। कामयाब हो गए। नमस्कार करिया जी, कौन बनेगा करोड़पति में आपका स्वागत है। धन्यवाद, धन्यवाद। हाँ तो कल्लू जी, इस खेल को खेलने के लिए पहले आप अपने परिचय दीजिए। जरूर जरूर, हम अपने बारे में बताते हैं। हाँ, तो मोर नाम कल्लू है, मैं एक छोटे से गांव में रहता हूँ। मोला पढ़ाई लिखाई एको ठी पसंद नहीं है, लेकिन तुमन ला कॉल करेन, त तुम्हार प्रश्न सुनेन, त मैं गलती से कैसे कैसे जवाब दे पारेन, अउ वो सही होगे, तेकर खातिर मैं आ हों इहाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हम आपके इस टैलेंट को सलाम करते हैं, बहुत बढ़िया। हाँ तो कल्लू जी, आपके पहला प्रश्न 1 किलो मुर्रा लाड़ू बर। का? मुर्रा लाड़ू? मोला भकालू लाड़ू चाहिए। मुर्रा लाड़ू तो मोर घर में है, भकालू लाड़ू नहीं है। ओही ला देवा हो। देखिए, ये हमारा नियम है, इसे हम बदल नहीं सकते। कृपया, आपका इनाम यही है, हम आपको अगले क्वेश्चन में यही इनाम दे सकते हैं, ठीक है? ठीक है, ठीक है, बताइए, आपका प्रश्न क्या है, बताइए। तो ये रहा आपका पहला प्रश्न कि दूध कौन देता है? ए भैंस, बी बैल, सी गाय और डी बकरा। मोर घर में तो गाय, बैल, भैंस अउ बकरा सब है, लेकिन ओमा तो सिर्फ गाय ह देथे दूध। तो गाय ह होही सही आंसर। तो सी ला लॉक कर देवा हो, सी ला, ये ह सही जवाब है ओकर। कॉन्ग्रेचुलेशन, आपने जीत लिया है मुर्रा लाड़ू 1 किलो का। अब आपका सही जवाब है सी, गाय। आपने जीत लिया है मुर्रा लाड़ू, congratulation. Thank you, thank you. मोला बहुत अच्छा लागत हे कि पहला आंसर के जवाब दे डारेन। मोला आशा है कि मैं आगे के प्रश्न ला घलो जवाब दे दूँ। मोला बहुत कॉन्फिडेंस होत हे अब। हाँ तो कल्लू जी, आपका दूसरा प्रश्न 1 किलो कुकरी बर। अरे वाह, 1 किलो कुकरी, एला तो जीतेच ला पड़ही। हाँ, बताहूँ प्रश्न के आंसर ला तो बताएच ला पड़ही। कुकरी खाए ला तो मिलही। त तीसरा प्रश्न में दारू होही त का पता। हाँ, तो आपके दूसरे प्रश्न के ऑप्शन है ए तैं हा, बी मैं हा, सी ए हा अउ डी ओ हा। अब बताओ, एमा से कौन सही है? एमा के सही आंसर कोन ह हो सकत हे? तैं ह कहूँ त ए ह खा दिही, ए ह कही त ओ ह खाही, अउ ए ह कही त ए ह खा दिही। तेकर ले मैं ह खाहूँ। हाँ, ये सही होही। त बी ला लॉक कर दिया जाए। मैं ह सही है। बहुत बहुत बधाई हो, आपने जीत लिया है 1 किलो कुकरी। आपका सही जवाब है बी, मैं। हे बाबूजी, मैं ह दू ठे प्रश्न के आंसर दे डारेन गा। 1 किलो कुकरी घलो जीत डारेन। तोर आशीर्वाद ह मोर साथ हे। देख तोर बेटा ह कैसे जीतत हे। तोरो बर कछु न कछु जीत के आहूँ। हाँ, तो आपका तीसरा प्रश्न है 1 किलो पुट बर। अरे वाह, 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 ये पुट साग तो मोर बाबू ला बहुत पसंद हे, ओकरे बर लेगहूँ। एला तो जीतेच ला पड़ही अब तो। पुट साग बहुत दिन होगे नइ खा हों। हाँ, तो आपका पहला प्रश्न ये है कि भूत कब आथे? ए बिहन्ना, बी संझा, सी रथिया अउ डी दिनमान म। बताओ, इसका आंसर का है? मैं हर तो रात के ज्यादा भेंटे हूँ भूत मन ला, हाँ, अउ रथिया कछु दिखे भी नहीं, त वही टाइम ज्यादा आथे। एक घा तो देख के गए, थरथरा गे रहेन, लटपट बाँचे रहेन। रथिया ज्यादा आथे, तेकर ले C ह सही है, रथिया। C ला लॉक कर दिया जाए। C सही जवाब। आपने जीत लिया है 1 किलो पुटू। बहुत बहुत बधाई हो, बहुत बहुत। आपने जीत लिया है 1 किलो पुटू। ये, वूहू, मैंने सही जवाब दे दिया है। वाह, वाह। हाँ, त आपका चौथा प्रश्न, दू झुरी लाली भाजी बर। का लाली भाजी? मुरई भाजी ल देवा ना, मुरई भाजी बने लागथे। मुरई भाजी ह अगले वीडियो में रही, अभी बर लाल भाजी है। हाँ, त आपके प्रश्न है कि हमर वीडियो ल देख के हमर व्यूअर मन का करही? A लाइक करही, B subscribe करही, C comment करही अउ D तीनों करही। का करही बताओ? हमर व्यूअर भाई बहन मन बहुत बढ़िया है, त ओमन तीनों करही, त D ला लॉक कर दिया जाए। D ह सही जवाब है। कॉन्ग्रेचुलेशन, आपने जीत लिया है दो झुरी लाली भाजी। कॉन्ग्रेचुलेशन। बहुत बहुत धन्यवाद कल्लू जी, आपने KBC में बहुत अच्छा जवाब दिया है। अब हम अगले पार्ट में देखेंगे कि कौन आता है। तब तक के लिए सभी को धन्यवाद, नमस्कार, प्रणाम।